कइसे कहत रहे तो? का चारी बुराई करत रहा जी? गहूं में जा रहे थे, पता है, आ गए। अब हाँ, लाए रहा। हाँ रे। ये जो गांव के लाइफ है ना, बहुत खूबसूरत लाइफ है। अगर देखा जाए ना, तो शहर के लाइफ से ना कहीं ज्यादा बढ़िया हमर गांव के लाइफ हरे। शर्मावत हे संगवारी हो, गांव के आदमी है ना। तो जय जोहार संगवारी हो, सबसे पहले आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के मोर नवा ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज सुबह के 7 बज गए है और मोर ब्लॉग शुरू हो गए समझा। तो संगवारी हो, आज हमन मतलब सुबह सुबह ला, सुबह के काम निपटाए के लिए 2 नंबर तरिया कोती आए रहे हमन। त संगवारी हो, जतना आसान तुम्हर सहरिया मन ला होथे ना कि मतलब ये दरवाजा ल खोल के वो दरवाजा में जाके खुसर जावा, निपटा के निकल लेवा, गांव के जिंदगी ओसना नो है, थोड़ा अलग रथे, है ना छोटे? गांव के जिंदगी थोड़ा अलग रथे। 1 किलोमीटर तो काम ला करे बर लागथे संगवारी हो। हमर सुत के उठथन त 1 किलोमीटर रेंगथन। देखा जंगल साइड आए हन, देखत है ना, एती आए हन तब जाके हमन के 2 नंबर वाला काम ह निपटिस हे। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, आगे आप मन ला बहुत अच्छा अच्छा चीज देखे मिलही। त संगवारी हो, गांव के लाइफ के बारे में मोर छोटे भाई के का कहना हवय, आप मन जरूर सुना। बता छोटे। सबसे पहली तो जय जोहार संगवारी हो। मया दुलार रखे रहिहा और बड़े चैनल ला सब्सक्राइब करिहा, आगे ले जाहा। हाँ। त संगवारी हो, ये जो गांव के लाइफ है ना, बहुत खूबसूरत लाइफ है। अगर देखा जाए ना, त शहर के लाइफ से ना कहीं ज्यादा बढ़िया हमर गांव के लाइफ हरे। हमन ह ना एकदम से प्राकृतिक के गोद में एकदम से पले बड़े हन और एकदम बहुत खूबसूरत जगह है हमर गांव भी, और सब गांव तरफ होथे रहिथे। हाँ। और जंगल के बीच में हमर गांव हर है, त एकदम बहुत बढ़िया है यहाँ हरे, और वहाँ के लाइफ, यहाँ के लाइफ में बहुत ज्यादा अंतर है। अंतर है, है ना छोटे? हाँ। अगर चैनल ला सब्सक्राइब करिहा त हमर गांव देहात से जुड़े हर एक छोटे छोटे पर्व हो गए, जो हमन के धरोहर है, ये सब चीज ला आप मन के बीच में रखबो। आप मन ला लगही कि हाँ, कुछ देखत हन और कुछ अच्छा लगत है, इसी टाइप से, है ना छोटे? हाँ। तो ब्लॉग में बने रहा संगवारी हो। तो कहाँ जा सरोज? कैसे? देखा संगवारी हो, मोर दोस्त सरोज है, और यह काय दवाई छींचे जात हे दे, है ना सरोज? शर्मावत हे संगवारी हो, गांव के आदमी है ना। ये अशोक डंडा हाँ यार, दू दी आदमी चलही कहूँ लागत है। ठीक, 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 ठीक। का दवाई धरे हस गा? एंडोसल्फान। संगवारी हो, एंडोसल्फान बंद हो गए हे। चटनी नो है, दवाई। दवाई है? का दवाई चाची? हाँ, जेकर आँखी पिरात रथे, ते मारथे। देखा था संगवारी हो, गांव घर मा दवाइयो खाए भी लागय, सब बीमारी के इलाज वो चटनी पीस के हो जाथे, है ना जी? हाँ। हाँ, ये एकरे बर तैं आए हस गा, कथी पूरा, ओ हमर मन नहीं आए, ऐसे कह दे। तहन ना वो भांची ऐसे कहत रथे। तो संगवारी हो, मोर दीदी के ना सफाई अभियान चलत हवय, देखा, साफ सफाई अभियान चलत हवय। ये देखा, रस खरस। खावा बे। ए। ए, चलो पानी मंगा तो। जा पानी ले आबे। जा, खाए हस ते जा, पानी लेके आबे, जा। आए? ले बेटा। ये देख, देख, दे दे। ये जो मोर संग तो खाई जा। तह नहीं खाए होती। वो ये, मन लगी। आलू चटनी खात हस नहीं दाई? कैसे पेटला? काय मांगत हस पेटला? घी? घी की जरूरत है यार। घी की जरूरत है। कैसे कहत हस पेटला? लुढ़क यार, कैसे कहत हस? चल, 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 चिल्ला, चिल्ला, कहाँ चिल्ला? ले ना, चिल्ला था का? बाल परी काल बूता काम बनाएगा। ठीक है बेटा, ठीक। मैं मुनादी कर भाई, ऐसे वाली बात है। उनका काम बंद है। हाँ ना छोटे, कल मार परही कहिस का यार? हाँ, हाँ। गाँव भर ला। गाँव भर ला बूता काम बंद हे ओकरे बर। ओकरे बूता काम बंद हे, जाने ना। फ्री फायर दीवाना हे मन। गुच्ची उच्ची खिलाहत का हे? बाढ़ धरे हे। छह ठा, सात ठा जेब हे। अरे, ला रे। तो संगवारी हो, दोपहर के खाना वाना खाए के बाद में हमन गे रहे हवन पुटू खोजे बर, और देखा कैसे पुटू पाहेन हमन। ये देवा, है ना जी? अउ कतक कन हे? ये, एला का पुटू कथे जी? डांड़ी पुटू। डांड़ी पुटू? डिलवा पुटू कथे। डिलवा पुटू, डांड़ी पुटू कथे संगवारी हो। ये देवा। कई झन बगरैला पुटू कथे। कई झन बगरैला पुटू कथे कहाथे। ये देमाऊ हे संगवारी। कई झन मन बिच्छल पुटू कथे, काबर कतको झन। हाँ, हाँ। अमलारा बेटी सुताथे, देखा। पी के चीज सुताथे। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, इतकीच नो हे, अउ पुटू दिखाथे तुमन ला, हमन के पैरा म, पैरा पुटू फूटे हवय, तेला दिखात हवं। कैसे कहे जी? डुहड़ू डुहड़ू हवय कहाथे संगवारी हो। संगवारी हो, ए दे पैरा पुटू जगह मैं आ चुके हंव, पैरा हवय ते करा हमन के दिखाई देवा, ए कोती अजगर भी निकले रिहिस कहत रहेन ना, वही जगह ए हा। अउ अजगर मत निकले रहे संगवारी हो, बस दुआ करा, काबर अजगर निकलत हे बहुत ज्यादा। अउ देखा दे पैरा पुटू कैसे फूटे हवय, बहुत अकन डुहड़ू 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 दिखत हे भाई। ए देवा, अतना हरे पूरा, ओ ऊपर के जात ले हवय संगवारी हो। ए देवा। कैसे कहत रहे तो का चारी बुराई करत रहा जी? घूमे जा रहे थे, पता है, आगे। अब हाँ, ला रहा। हाँ रे, आवा संगवारी हो, तुमन ला कुछ कुछ दिखात हों हमन। ये दे मोर पापा हे लगाथे हे, बहरी कथन। एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ ठा हे संगवारी हो। नौ ठा बहरी गांथे हे। एक ठा कम से कम 50 रुपये बिकत हे संगवारी हो, तो कोन खरीदही तेकर ले अच्छा हमर एती मिल जाथे, त हमर एती ना ऐसे गांथ लेथन हमन खुद अपन हाथ से। अउ मोला त नहीं आवय, मोर मैडम ला अउ मोर पापा ला आथे संग, त ओही में दोनों झन गांथथे, गांथथे मतलब। अउ ये देखो आज के मौसम कैसे दिखत हे, पूरा बादल फट गिर चुके हवय अभी फिलहाल, ऊपर ऊपर में हवय, बाकी जंगल भी साफ दिखत हे। ये देखो आज के व्यू बहुत अच्छा हवय, एकदम घाम भी करत हे समझा आज एकदम से। आन दू दिन ऐसे रहिस कि पूरा बादल बादल करे रहे, बादल बादल कर रथे त अलग ही व्यू आथे संगवारी हो। और जैसे कि ना बादल हर छंटथे ना त फिर ऐसे हो जाथे। संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हवा कि मैं खेत में गे रहे दवाई छींचे बर, तो संगवारी हो मैं वहाँ से घर आ गए हूँ और घर आए के बाद नहा वहा के तैयार भी हो गए हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ले यहीं तक रखथन। तो जैसे कि चैनल में आप मन नया हवा तो चैनल ला सब्सक्राइब कराओ। और 25-26 बस सब्सक्राइबर है संगवारी, बहुत ज़्यादा सब्सक्राइबर नहीं, अभी अभी शुरू करें। तो जैसे कि आप मन के पास वीडियो पहुँचे है और आप मन यहाँ तक देखा था तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेवा, वीडियो लाइक करा और जैसे भी आप मन ला लगही वैसे कमेंट करा। और मिलथन कोई नया ब्लॉग के साथ में फिर, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।